कांई नाम है थारो? म्हारो नाम पतस। और पिताजी रो कांई नाम है? बिंज। कियो गांव है थारो? पीर कियो गांव है? लाखो। लाखो कठे आयोड़ी है? चूरू के। अच्छा, कित्ता भाई बहन थे? सात। कांई? तीन भाई हा, चार बहन। चारों बहनां में कित्ती जणियां पढ़ बांचे? कित्ती जणी पढ़ बांचा? चारों बहनां में कुण गावे कांई कोई? तीन बहन पढ़ बांची। कांई कांई नाम हो? एक को परमेश्वरी नाम हो, एक को भगवानी नाम, एक को मनभरी नाम। तीन बहन पढ़ बांचती। तो थारे बिंजाराम जी पढ़ बांचता? हाँ, म्हारे पिताजी पढ़ बांचता, म्हारे भाई जी पढ़ बांचता। हाँ, म्हारे पढ़ कोई काम नी। तो थारे माँ रो कांई नाम हो? म्हारी माँ को सुगना नाम। तो सुगना और बिंजो जी साथे पढ़ बांचता? हाँ, साथे पढ़ बांचता। अच्छा। म्हारा भाई है बड़ा ही बड़ा टोरू नाम। टोरू नाम। हाँ, बे पढ़ बांचता, नेनू राम। बे भाभी बांचती साथे? हाँ, साथ में बांचती। भाभी रो कांई नाम हो? म्हारी भाभी को मोहनी नाम। टोरू री बहू है? हाँ, हाँ। मोहनी नाम हो। और फिर छोटा भाई रो कांई नाम हो? छोटा भाई को धन्ना नाम। बीरी बहू रो कांई नाम? तो तू कित्ती उम्र ही थाने समझ में आई जणे बिंजाराम जी री बहू ने तू कदूं देखिया के बे पढ़ बांचे, थाने कद समझ में आई के आ पढ़वे न यूं आपां रे घर में। अच्छा, काम। पहले पढ़ बांचता म्हारे पिताजी। मैं 5 साल की, जण म्हारे पिताजी गुजर गया। अच्छा। पिताजी गुजर गया 5 साल की छोड़ के। फिर म्हारा भाई हा, टोरू राम, बे फिर पढ़ बांचता। बे पढ़ बांचता जण बांके साथ में मैं ही रहता, जण मैं ही म्हारे सीख भोग करता भाई। कदी भाई एक गीत सीखता, कदी दो सीखता, इयां सीख गया जण फिर सासरा आया जण, सासरा आंता ही बस ओ गाणो बजाणो, फड़ फड़ बांच। नहीं, थार दादू भी पढ़ बांचता है? म्हारो दादो सब म्हारे पढ़ी बांचता। दादा रो कोई नाम याद है? दादा को नाम याद कोनी। पढ़ बांचता पक्का? हाँ, पक्का पढ़ बांचता। और थार दादी भी है तो पढ़ बांचती? हाँ। म्हारी दादी पढ़ बांचती, म्हारा बड़बा अपन काका न म्हारा सब पढ़ बांचता। तो पछे कितना वर्ष की उम्र में शादी हुई थारी? म्हारी के? म्हारी शादी 11 साल की हुई। अच्छा। 11 साल की हुई, 12 साल की अठे। एक साल बाद में अठे भेजी थी? हाँ, एक साल में अठे भेजी। फिर के भाई गाणो बजाणो करता, कोई म्हारा बडेरा पढ़ बांचता, म्हारा सासू ससुरा पढ़ बांचता, जण बांके साथ में मैं सागे जाता। नहीं, तू अठे जब पहले शादी कर बींदणी बण घर में आई। हाँ। जण थारा सासू ससुरा तो सब पहला कद देख्या पढ़ बांचता ने? अठे ई गाम में। ई गाम में? हाँ, ई गाम में पढ़ बांची, मने लाया जके दिन पढ़ बांची। अच्छा। जके दिन बोले साथ में बींदणी सागे ही ले लियो आपणे। जण सागे ही ले गया जण बठे के भाई कदी एक भजन गायो, कदी दो गाया, अतन भाई मैं सीख गया। जण फिर सासू ससुरा सागे रहण लाग गया। फिर एकला पढ़ बांचण लाग गया, पूरी रात पढ़ बांच। तू अर थारे धणी दोनों पहली बार पढ़ कितनी उम्र में बांची? म्हारा धणी 18 साल का। अच्छा, तू कितना साल री उण टाइम? 12 साल की। 12 साल की, तो 12 साल और 18 साल री जण था, पहली बार पढ़ की गांव में बांची? बी पहली पढ़ बांची मैं उठा मुसर नाम गांव है। अच्छा। अठे बांची। तो यूं तने पहली बार पढ़ बांची जण कोई गलती री भी के तने पूरी याद ही? पूरी याद तो कोनी, पण भाई थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी यहाँ। बस साथ में म्हारी जिठाणी गाती, म्हारी सासू गाती, जण बांके सागे गा गा के भाई मैं सीख लिया। तो तू मतलब 12-13 साल री जणे, पता सी एड़ो बता के कोई एड़ी लुगाई भी ही जो एकली पढ़ बांचती पहला, कोई बूढ़ा जूना टाइम में कोई एकली लुगाई भी ही जकी पढ़ बांचती? हाँ, म्हारी सासू बांचता। थार सुसरो हो तो ही बांचती? हाँ। सुसरो नी रिया तो ही एकली बांचती? नहीं, हाँ। म्हारो सुसरो जत्ते बांचता। हाँ। फिर म्हारो सुसरो खत्म हो गया, फिर म्हारो जेठ, वे बांचता। अच्छा। और कोई एकलो आदमी ने भी बांचता कोनी देख्यो? एकला नहीं बांचे। आदमी तो देखियो कोनी थारी उम्र में कदी एकला आदमी ने पढ़ बांचता? एकला आदमी पढ़ कोनी बांचे। भाई, कोई जागण लगा दे, जमा लगा दे एकला आदमी, पण पढ़ नहीं बांचे एकला आदमी। तो ये मतलब कि थने जको जैसे तो पढ़ रो गीत गावे, हाँ। ओ गीत ईरी ढाल थने कुण सिखाई कि ई ढाल में गावणो? मतलब ऐसे सांस यूं रोक करके फिर जो ऊंची आवाज में गाना, किसने सिखाया? बस पहले तो कोई म्हारी सासू के साथ गाती। सासू के साथ में गा के फिर म्हारा घरवाला आप की सीखेड़ा पढ़ेड़ा, जण बांके साथ में सीख। तो भोपो जी तो वैसे दो लाइन छोड़ दे। हाँ, हाँ। गाय पर। मने तो गाणो पड़े एकला ने। तो एकली ने गाणो पड़े, पण ओ थने सांस रो रोकणो न यूं गावणो आ कुण सिखाई? आप आपने सीखी जाए भाई, कदी भाई थोड़ी लेता राग, कदी घणी लेता, फेर आ कला जचगी जण वा ऊंची राग खेंचणी सीख गई। ये ऊंची राख खींची जणा थारे शरीर में कांई तकलीफ हुई कि थने अच्छो लागो, कांई हुयो? तकलीफ है करे करते पांसळी सी या दुखी, क्यों टाबर का पहले शुरू में ही जण पांसळी सी दुखी। फिर कीं नहीं दुख। फिर तो बस गाने की ध्यान रखता। नहीं, जब तने ऊंची राग में नहीं गावती जणा कीं मन में फर्क आवतो, बस ऊंची राग में गावण ढूकी जणा ये बाबूजी रे प्रति कीं फर्क आयो थारे मन में? नहीं, कोई फर्क नहीं है। बस आप फर्क कोई नहीं है। फिर आगू आग सीखी वो कर्यो। और कोई दुराणी जिठाणी रे, कोई भाई सासू ससुरा गाता जणे रोस आवो करतो कि भाई यार आपां ही गावां। अरे भी रोस के कारण से वो सीखी वो करतो। कई थारे न थारे ससुरे में लड़ाई भी हुई कि आज मैं पढ़बा आचूं, आज मैं पढ़बा आचूं? नहीं। ये म्हारी सासू लाड राखता। लाड राखता, सासू माथे हाथ राखता, ना बेटा आपणे सीखो। आपां उम्र में अपना कमा के खावांगा भाई, अपनी कमाई है। जण सासू माथा हाथ राख राख के सिखा दी। हाँ, बात। कोई एड़ी बात भी बता जठे थे न थारे सासू दोनों गावण ने गया। हाँ। और तू भूल गई, थने बीच में सासू टोक न सिखाई, कोई एड़ी बात भी याद है तने? नहीं, सासू यां कहता ना बेटा, अपने तने जे एक कड़ी ना आवे ने, तो थम जाया कर अपने। और पहली कड़ी में थम जाया कर, दूसरी कड़ी में मेरे साथ में गा लिया कर। आ कहता। जण के पहली कड़ी जे ना आती ने, तो दूसरी कड़ी भाई म्हारी सासू के सागे में गा लेती। कई थारे सासू ने बुखार उखार आ जाए या तबीयत ठीक कोनी, तो थारे ससुर साथ भी गाई कदी? नहीं, ससुर साथ में नहीं गाऊं। थारे ससुर साथ में नहीं गाऊं, बेटे के साथ में गा ल्यां, भाई के साथ में गा ल्यां, ससुर के साथ में नहीं। जेठ के साथ में? जेठ के साथ में नहीं गाऊं। अब वो हमारा लड़को है, ये लड़के के साथ में गा ली। और ससुर के साथ में, जेठ के साथ में कोनी गाई। यो जणे बाबूजी रे पड़ स्टार्ट करां आपां। हाँ। जणे धूप करे, जणे लुगाई धूप कर सके? लुगाई तो धूप बा रात दिन करे ने, जकी तो कर दे। भाई कदे ही आपां जे नहीं करां जणे भी को प्रण तोड़नो माड़ो ही हुए। और रात दिन धूपियो करे ने जणे भाई देखो बिने करणो ही पड़े। भाई पूजा वाली लुगाई कर सके, बिना पूजा वाली लुगाई नहीं कर सके। बिना पूजा वाली कोनी कर सके। थारे यो जीवन में थने कणी कोई तकलीफ आई तो बाबूजी ने याद करिया तो थाने तकलीफ मिटी की? तो मैं तो बाबूजी ने याद ही रखां, मैं तो बाबूजी का गावता रां, मैं तो बाबूजी को मिंदर घर ही है हमारे। जण बाबूजी ने मैं तो अटल के लिए मैं तो रखां बाबूजी। आ पड़ है, आ पड़ म्हारे तो बाबूजी की है, तो मैं तो अटल के लिए धूपियो तो खेंता ही रां। कदी मैं खे दूं, कदी ए लड़का खे दे, कदी म्हारा पतिया बे खे देता। पण एक जणो या कोनी भाई, आपां एक जणो खे द्यां, बा बात कोनी। अब आपणे म्हारे घर में हो जो चाहे धूपियो कोई सो ही खे दे। यो लुगाई आपरे नहावा धोवा रो ध्यान राखे, पूजा करे जण? हाँ, नहा धोर पूजा करे ने, तो बीकी सहायता करे। और एक दिन आपां धूपियो कर द्यां, बीकी कोई सहायता कोनी। बीकी कोई सहायता कोनी। अबार तो बोलियो आखा आ जावे, आखा कांई आवे? आखा तो अब के भाई पड़ बंचाऊं जणे कोई कणक बाजरी बांध के लेवा, आला भाई तड़का म्हारे पड़ बांचणी है। जण बा पड़ पक्की हो जावे। अच्छा। बा पड़ पक्की हो जावे, बात पक्की हो जावे कि भाई, अपना बुक हो जा काम। कांई लावे आखा में? आखा में 51 रुपया लिया है, बाजरी हुए चाहे कणक हुए, बे बांध के लिया है। लिया जण वो कहे कि वो काम बुक हो जावे। कि भाई अब अपनी आ बात पक्की होगी। अब दूसरी जगह जावण कोई पड़ का आखा जान तो बा पड़ कोनी बंचे, पहली बार आखा आवे ने बा ई पड़ बंचे। कदी यूं हुयो कि आखा कोई देन गयो थे दूजा उठे पड़ बांच दी? आखा? नहीं, मैं जैसे आखा मैं देन गयो थे। हाँ, हाँ। और थाने बीच में बे बुला लिया था, बे पड़ बांच दी थे, मने छोड़। नहीं, कोनी दी। अच्छा। और थे आखा देस्या ने, तो पहली चाहे थे 10 दिनां दे दियो, चाहे 5 दिनां दे दियो, थारी पड़ बंसी, बाकी। तो आखा में गऊं देवे जो गऊं थारे वास्ते देवे, बाबूजी री घोड़ी वास्ते? बे घोड़ी वास्ते बड़ा महाराज बाबूजी के बठे ही चढ़े। चढ़े। और बे आखा बठे महाराज के गिरिया बड़े जिनावर खा लिया आपका। हाँ। तो यो थू थारे जे देराणी है, जकां माथे के प्रभाव पड़तो जण थारे माथे थोड़ो ज्यादा ध्यान दे देता था। हाँ, ज्यादा ध्यान राखता यहाँ के भाई, आ थोड़ी अनपढ़ है, जो ना आपां सिखावां। हाँ। पर साथ देराणी वगैरह कोई लड़ती कि नो सासू जी नो घणो ध्यान राखे, मानो राखे? हाँ, इयां तो थोड़ी घणी तो बे लड़ी थी, तो इयां तो पहली के आटो पीस के खाता, चाकी हूं। जण रात ने घाल लेती, जण कोई म्हारे बरकी न जाणती जी कन्या कहती, बोले भाई के आटो पीस के मेल दी, टाबरां ने रोटी करके घाल दी। जण वो काम तो अनपढ़ ने तो देखो करणो पड़े ही। जण वो काम फेर भाई करणो पड़तो। फेर इयां करता करता बा सीख गया के जण बा म्हारी एकली पड़ बांचण लाग गया, जण फेर क्या मैं फेर छोड़ दियो बाळो काम। अरे भाई, अब थारो काम थे ही सामो, मैं मारो काम कर। ए पड़ बांचो जणे पूजा पाठ करना, आपां पड़ बांचनी स्टार्ट करां। हाँ, हाँ। और गोगा जी रे ब्याव लो स्टार्ट करां। हाँ, हाँ। तो गोगा जी रे ब्याव लो जणे थारा वो दियो लेन क्यों खड़ा रहे बीच में? दियो लेर तो खड़ा इयां हुआ के भाई के वो देखो महाराज पाबू जी को, महाराज गोगा जी को वो दर्शाव पड़ जावे तो। बी माने वो दियो लेके न खड़ा माने। जणे बी को के फिर दोष हो जाए। दोष हो जाएगा, मारे 100 पाठकी मारी पूर्ति कोनी करी। अब बस सगळा पाठकी वो दियो लेके खड़ा माने, जदी बी की पूर्ति बने। तो पूर्ति कोनी बनेगी। यो जो पाबू जी जैसे कि बठीने भोपो रावण तो भजा रियो। हाँ, हाँ। अठीने तू खड़ी, एकदम सीधी सीधी खड़ी। हाँ, हाँ। तो गोगा जी देखी, पड़ देखी ने पूठ क्यों करो? पूठ तो इयां फोरां के महाराज पाबू जी कानी मुंडो राखणो जरूरी होवे, पाबू जी ने पीठ द्यां ने बा अच्छी कोनी। अच्छा। हाँ। अब पाबू जी का महाराज का, अब देवता है तो आपणा भी। जण बाने आपां पीठ दे द्यां ने जण बे की थोड़ो सो। घूंघटो क्यों काढो? घूंघटो तो देखो इयां काढां के भाई म्हारे के बाहर गांव के मायने थोड़ा सा देवर होवे, जेठ होवे, गांव का होवे, तो बाऊं म्हाने घूंघटो काढणो पड़े। उगाड़ा मुंडा फिरां जण गांव का कह दे के देखो देगा आ लुगाई जी उगाड़ी फिरे। इने शर्म कोनी आवे के। जण म्हारे देश के मांय ज्यादा और रोळो चाले। जण म्हाने घूंघटो काढणो पड़े। ये घूंघटा में थने गावे में तकलीफ होवे? घूंघटा में गावे में तकलीफ तो क्या है, पण भाई वो गर्मी तो हो ही जावे। और कोई तकलीफ कोनी। और तकलीफ। थारे सासू भी घूंघटा में गावती? हाँ, म्हारी सासू और म्हारी जिठाणियां सब घूंघटा में गावती। उगाड़े मुंडे कुण गावणो स्टार्ट करियो? कोई गाई एक दो जणी? नहीं, नहीं भाई। उगाड़े मुंडे म्हारा बो पामू नहीं गावे। म्हारा बो पामू तो घूंघटो ही राखे। अच्छा, सब जणा ही? सब जणा। सब जणी घूंघटो राखे, फिर म्हे महाराज पाबू जी का आगे गावां। जदी म्हारो जी सोरो रे, म्हे घूंघटो काढ के गावां ने, जण म्हारो जी सोरो रे, और म्हे उगाड़ा मुंडा गावां ने, जण म्हाने ये संकोच होबो करे। कि भाई, ओ आदमी देखसी तो आपां ने के कहसी। आ बात है। इर मांयने पड़ रे मांयने बाबा ज्यूं भोपो गावे ज्यूं थने गावणो जरूरी है कि तू थारे मनूं भी तय कर सके कि आज तू कणी थारे धणी ने कियो मोहन जी कि आज आपां अठूं गावणो स्टार्ट करां, कदी याद आवे थने? हाँ। भाई, केसर को जेड़ो, महाराज पाबू जी को ब्याव लो, गोगो जी, भाई आपणे केसर गाओ आज, आज पाबू जी को ब्याव लो गाओ, अठूं गाओ आपणे। म्हाने वर्ष थे मान ही लियो न थाने पून मैं 12 ही साल की। जद मैं गाण लगी। हमें कितना वर्ष होगी? अब आगे ही होगा 40-50 साल तो के आया ही होगा। जैसे पड़ बांचो थे, जैसे आज पड़ बांची, हाँ। तो इण मांयने की की तिथि रे ज्यादा अच्छी लागे कि भाई ये तिथि रे बांचण में बढ़िया रहे? पाबू जी री कोई तिथि है कांई? हाँ। कांई तिथि है? पाबू जी की तिथि कदी बंचा ल्यो, नौमी की बंचा ल्यो। एक ग्यारस टले। अच्छा, ग्यारस क्यों टले? ग्यारसिया पाबू जी जीमता कोनी। हाँ? ग्यारसिया पाबू जी, पाबू जी भोग लेता कोनी। दसियों की, नौमियों की, आठियों की, पांचियों की, छठ की, सातियों की, और दिन कदी बंचाओ। एक ग्यारस, ग्यारस की नहीं बंचाओ। क्यों कोनी बाजी, ग्यारस भोग क्यों नहीं लेवे, ध्यान है की? वे कोई पाबू जी ग्यारसिया। अच्छा। अच्छा, वे बरतिया रे जाता। वे व्रत करता। व्रत करता तो वे ग्यारस को व्रत करता। बस का वे जीमता कोनी। वे व्रत में कोनी जीमता, तो बाद में भी आया तो अमर है जो कोनी जीमी। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। कांई कांई दान में देवे, पड़ में, पड़ बांचो रात रा कांई कांई आवे? पड़ में के? पड़ में घणा ही आ जा, कदी 4000 आ जा, कदी 3000 आ जा, म्हारी पड़ को तो कोई मोल कोनी। कदी 2000 आ जा, कदी 3000 आ जा, कदी 2000 आ जा। कोई छोटे घर में होवे, कोई भूखे घर में होवे, तो भाई बठे 1000-2000 ही आ जा। और बड़ी जगह पड़ बंचे जणे पांच हूँ छह हूँ, पांच हूँ छह हूँ, नीची कोनी रहे। अच्छा, तो पड़ में पया भी देवे और कांई कांई सामान देवे? और भोपा ने पिरा दे धोती चोळो। और भोपी ने पिरा दे बेस। तिवळ। हाँ, तिवळ पिरा दे। तिवळ तीन कपड़ा है? हाँ। और बांका घर के मायने भाई, आपके थाली के मायने घाल दे भाई, आपका जितना जितना। रुपया घाल दे थाली के मायने। भाई, कितना ही बाने। कणी कोई जानवर, वो भी देवे कोई दान में? खाजू बकरी दे। बकरी दे देवे। भैंस दे देवे। गाय कोनी ल्यां म्हे। क्यों नी लो गाय? हैं? गाय क्यों नी लो? गाय इयां कोनी ल्यां के गाय महाराज पाबू जी गाय नहीं। ए पाबूजी है जका महाराज गायां ने तो के आखी बाहर चढ़ेड़ा रह गया तो। जण बाहर चढ़ेड़ा रह गया जण के गा नहीं। गा कोनी ले और भैंस, बकरी, मजना। यूं थारे धणी पाबूजी री पड़ी स्टार्ट करा की मंत्र अंतर ही बोलता की? हाँ। काई बोलता? ये कोई थने याद है थोड़ो बहुत एक आधो की दूहो की मंत्र, जब पूजा करना पड़ी स्टार्ट करे, पूजा करे ने? हाँ, हाँ। ने मोहन जी काई बोलता? गोगो जी। गोगा जी का बोलता। पहले पोत स्टार्ट करता ने, जणे महाराज गोगा जी का गाना गाता ने। गोगो जी गा के, और फिर पाबूजी। पहले गोगा जी का। हाँ, हाँ, पहले गोगा जी का। यूं पड़ रे मांयने जकी गोगो जी ने गायां छुड़ावणा ने केसर कालमी रो परवाड़ो ने आवे। हाँ, हाँ। जणे बिन टाइम माथे भी जका देखे जका लोग दान करे काई? हाँ। काई करे? दान करे, चोखी तरिया बैठ के सुणे, के अठूं गा, अठूं गा, अठूं गा। आके। दान में काई काई देवे और? दान का मायने कोई 100 दे जावे, कोई 50 दे जावे। भाई कोई ज्यादा सकतो हो जको 500 ही दे जावे, कोई 10 ही दे जावे। ओ दान। थारे उम्र ज्यादा बढ़ना रे बाद जैसे थारे सासू कितनी वर्ष ताई गावती री? म्हारी सासू। सुसरो जी जिया जिते गाई? म्हारी सासू 50 एक साल ताई गाया। म्हारो सुसरो 90 साल। बुढ़ापा रे मांयने, फेफड़ा रे मांयने तकलीफ कोनी होती गावता? नहीं, म्हारो सुसरो 90 साल का होर मरिया। उम्र बोली पाई म्हारे सुसरा। जणे म्हारी सासू तो 50-60 साल का। यार, म्हारो सुसरो 90 साल का होर मरिया, जणे बे 50-60 ताई तो पड़ बांची है। नी, बचपन में तकलीफ कोनी हुई कि सांसा में ऊंची आवाज? नहीं, नहीं, तकलीफ नहीं हुई। म्हारो सुसरो मरिया जठ ताई गळो इस्यो जोरदार जो थाने के। बहुत जोरदार। तो थे गावो जणे होठ कोनी हिले ने गळा में सांस फूल ना आवे? अठो, अठो। आ तो म्हारे कल्ले जचेड़ी बात है तो। अच्छा। और कल्ले जचेड़ी बात है। जो इंग मांयने म्हे गावां ने, जण म्हारो शरीर बणे, बहुत जोर को शरीर बणे, दुख कोनी पावां म्हे। बिना होठ हिलाए जैसे ये गाती हैं, तो ये स्किल कैसे डेवलप की? ये बता दिया इसने। और कणी यूं कोई पड़ बांचती टाइम बीच में कोई यूं पाबूजी री छिया आवे, कोई कणी यूं पिंड में भी आवे कि नहीं पाबूजी? छिया तो कोई महाराज पाबूजी की सेवा करे। और कोई वो आगे बैठो होवे, सुणतो होवे। और केसर कनो गावां, महाराज गोगा जी को गावां, पाबूजी को ब्याव लो गावां। जण के बिने या महाराज को दोष हो जा माड़ो मोटो। जण के बिने बठ छिया चढ़ जा। छिया चढ़ जा, जण वो कोई बात बता माने के आ बात यही, आ बात यही। जण फिर गांव का सगळा खड़्या हुआ, हाथ जोड़ के महाराज, वो काम मैं कर दी श्याम। थारी उम्र में कितनी बार एड़ा काम, यूं एड़ी घटना भी? म्हारी उम्र के मायने तो देखो के मैं तो नहीं, थारी उम्र में तू कितनी बार देखिया कि वो छिया आई, पछे लोग यूं बातचीत करी? कोई एक दो जगह याद है तो बता। पांच चार जगह तो मेरा आपका देखे। अच्छा। से ओ पाबूजी को मंदिर है अठे महाराज को, एक म्हारे अठे नायंग है। से लुगाई है वो। माता जी को मंदिर है। सागे माता जी को मंदिर और है। अबे नौरता माने ठावे ने। जण बाम छिया चढ़ जावे। छिया चढ़े जण बहुत तकड़ी धाकड़ छिया चढ़े। बे पछे कहे भाई, आ बात है, आ बात है, आ बात है, ठा नुक्स हो गयो, ठा इयां होगी, ठा इयां होगी। जण फिर गांव का खड़्या हो गया, जड़े का महाराज के फिर वो काम नहीं कर सका। जण फिर भाई सगळा ही आप सज्जे जी सेठ प्रसाद चढ़ा जो, भोग चढ़ा जो, आप हुए जियां की कर जो। वो तो माता जी रा कोई पाबूजी री भी आवे? हाँ, पाबूजी भी आवे ना। एटा गांव जी नाम राजपूत है। बना। बना जण बे के पड़का के बैठे बे घुट जावे। घुट जावे जण बे वो जिसी बात कह दे भाई। आज ही आओगी, आज ही आओगी, जण वो के भी मैं फिर के महाराज के मैं कर जाऊं काम। जण फिर वे करे के काम के महाराज की गांव के बार बार फेरी लगवावे, दूध की कार कढवावे। जद फिर महाराज बल्ली करे ना। सगळा गांव के बार बार घड़ो लेसी उडो, वो दूध को भर लेसी। ये थोड़ सो गया भेज को कार। सगळा पूरा गांव के बार बार कार लगवा। फिर म्हारा गांव का मन के जे बा कार न लगवावां, धन पशु मरण लाग जा, पाणी बिरावणो बण जा। बिरावण में खारो बण जाए? हाँ, खारो पाणी बण जा, धन पशु मरण लाग जा। अब कार दे जाना, गांव के बाहर कार लगवा दे गांव का, जण फेर वो पाणी सही पाछो भी आ गया। के चौमासा में लोग खेत हेत बावे, कणी एण महीने खेतां रक्षा वास्ते पाबूजी ने धावे कई? हाँ। के कर, काई करे? पाबूजी ने धावे के महाराज, आज मेह बरसा दे तो थारी मिंदर का आगे फड़ बंचवा दे। जणे बा फड़ बंचवावे। चाहे भाई दूसरे दिन चाहे 5 आंगळ बरसो, 10 आंगळ बरसो, मेह बरसे। पड़ बचावे जण मेह बरसे, के मेह बरसे जण पड़ बचावे? पहले तो पड़ बंचावे। पड़ बंचावे से कहते दूसरे दिन रात ने, कहते रात ने बरस जावे, कहते दूसरे दिन बरस जावे। चाहे 5 आंगळ बरसो, 4 आंगळ बरसो भाई, वो कितो ही बरसो, पण वो मेह बरस जावे। जण फेर गांव का फेर पाछा फेर ओजू फेर कोई की चढ़ावे, कोई की चढ़ावे, धोक मार जा। नहीं, कुण कुण जाता है जकी पड़ बचावे के भाई? राजपूत न, बामण न, जाट न, सब जाति पड़ बंचा। मेघवाल, बम्बी, अभी? मेघवाल नहीं बंचा। मेघवाल की पड़ बंचा ही कोनी। मेघवाल की पड़ बंचा कोनी, पहली हमारे बडेरा ही कोनी बांचता। अरे म्हे कोनी बांचा। लुहारा की बांचो? हाँ, लुहारा की बांचा। खात्या? खात्या की बांचा। राजपूत की से की बांचा, मेघवाल की, आंकी आंकी कोनी बांचा। चौकीदार है? से की बांचा। बावरी देखा, बावरी हो। हाँ, बाकी बांचता, बावरी की बांचता, सांसी की कोनी बांचा। सांसी और मेघवाल नहीं बांचता। हाँ, बाकी कोनी। एन क्यों नहीं बांचता? एक एक पहली कोई गायां गुयां मरती रे, वे उठाता चकता, एन मारा के ओ काम पास कोनी। तो यो, और रायका भी बचावे था भाई? रायका तो पड़ बंचावे, एक रायका तो मारे बाबूजी में मंड रहा, पड़ में मंड रहा है रायका तो। तो रायका री पड़ में और राजपूत री पड़ में काई फर्क है? तो एक रायका रे घरे बांचण जावे जण थने काई फर्क लागे, और एक राजपूत रे घरे बांचण जावे जण काई फर्क लागे? राजपूत के घरां जावां ने, जण तो के राजपूत के घरां पड़ बंचे ने, जिसी तो देखो कठे ही कोनी बंचे। ये रायका के, राजपूतां नाम की थोड़ी सावळ बे रायका पड़ बंचावे। पैसा ला दे। जणा के पड़ तो म्हे सगळी जाति की बांचा, दो जाति टाळ सगळी जाति की पड़ बांचा। तो इन रायका रे पड़ रे मायने रायका थाने काई काई देवे? बे खुद भी यूं आवे, उण दिन धूप वूप करे, बेरो रायका रे पाबूजी रे, जो पाबूजी तो रायका रे देवता है। हाँ, हाँ। तो बे रायका कीकर धावे पाबूजी थारे साथे? पड़ बांचे उण दिन जब थे पूजा करो तो रायका भी पूजा करे? रायका तो पूजा करे, एक रायका तो के भेत भूत राखे, वे तो सांडा राखे बहुत सारी। वे सांड राखे जण वे तो पाबूजी ने सिमरता ही रहे, हे महाराज, मारी सांड को पेट ना दुखा दे। वे तो धनवाल है। के महाराज, मारी गा को पेट ना दुखा दे, आज मारी भैंस को पेट ना दुखा दे। सांड बीमार हो जाए, जण बाकी पाबूजी तांती वांती। हाँ, तांती बांधे। कीकर बांधे? वे तांती बांधे महाराज पाबूजी की। काई काई केवे, केड़ी वे तांती, काई वे, मने बताओ, पूरो बताओ। तांती? कोई धोळो सूत ले ली। धोळो सूत का सात गांठ लगा ली। सात क्यों लगाओ गांठ? अबे भाई देखो भाई जी, तो बाबा बातों को तो कह रहा, लगा कोई। भाई सात गांठ लगा दे। आ लो महाराज पाबूजी, मारे बंदी करया। फिर वे करे के तांती बांध के, फिर महाराज पाबूजी की जोत करे। जोत करे महाराज, मारी सांड को जाज गड़बड़ न होवे मारे धन के, तो तड़के थारी पड़ बंचा देस्यां महाराज। जण बाबा लियो जा। लियो जण वे कह दे, अलावा आज मारे पड़ बांच दे। यूं थने काफी सारी उम्र है, तो उम्र भर पड़ बांची है। सही सही बताई जाए तो पाबूजी रे पड़ बचे नी, तो कहूँ हकरो बढ़िया पाठ है, वो कियो लागे कि ओ परवाड़ो समूह अच्छो है। लुगाई थने, तू खुद लुगाई है तो थने कियो अच्छो लागे? और थारे जो सुणने वाली बे लुगाई है, बे कियो केवे कि भाई पतासी बाई बोईज गाईजो आज पाछो। एड़ो पड़ में कियो भाग है, एड़ो कियो परवाड़ो है जो अच्छो लागे हिंगल? माने परवाड़ो पाबूजी को ही अच्छो लागे। अच्छा। और चाहे गाओ तो मैं की भलाई, पण मने पाबूजी को परवाड़ो अच्छो लागे ने, जिसो मने कोई चीज को अच्छो लागे। हरमल देवासी राव जनक में की केवे कि भाई इन्हें पाछो बढ़िया गाओ काई के? हाँ, ये कहे बढ़िया। आज बढ़िया भाई पड़ बांची तो तड़के थने ही बुलास्यां पाछा। हर को पड़ बांचा। और तो जैसे मोहन जी थारी मदद करी काई कि तू पड़ पूरी सीख, यो थाने याद कराई है तो घर बैठ बैठ? हाँ। की कर गए? घर बैठ बैठ याद कराता। भाई, रात का 12 के मायने मैं बैठा बैठा मारा रावण थो बजाता, मारा सीख भोग करता। और फिर फड़ बांचता जण भाई सीख भोग करता, घरां बैठा बैठा सीखा भोग करता। मदद तो देखो करी जणी सीख जाए, सीख। करते हैं सीख। यूं तो देखो ने कि पाबूजी ने रायका भी धावे, भील भी धावे। हाँ, हाँ। भील क्यों धावे रायका पाबूजी ने? ओ कारण बताओ तो। ए भील तो नायका नुयका मूं निसरेड़ा होणा चाहिए। जणे ज्यादा नायक है ने, नायक जाति है जिकी पाबूजी ने बेसी माने। वे मानने से के भील जका तो अब के बता रहे हैं? तो जो चांदो जी डामू जी है, तो भील है। भील है तो कोई टाइम में मांयने शिवजी महाराज आपकी पलक लगाए बैठा। पलक लगाए बैठा, बठे कोई भीलणी बोले, महाराज, मेरो लड़को है, वो थारे कन्ने पालणो घाल दियो, वो सुते है और मैं पाणी लेके आऊं। तो शिवजी महाराज तो आपके पाछे पलक लगा ली और वो लड़को जके नार वगैरह पड़्या जको बिने ले गया। तो फिर वो भीलणी आई पाछी शिवजी महाराज ने पूछ्यो कि महाराज, मेरो लड़को कठे है? वो लड़को तो भाई ईं मांय देख, बोले मांय तो कोनी। तो जणे बोले तो गलत काम हो गयो और आपणे बोले वही भीलणी को पहाड़ चढ़ गयो। ईंको लड़को और आपां ने संभाल गई, अब खत्म हो गयो ना, आपां के करां। तो बिने के तू वापिस जा पाणी लावण, पाछी आसी जणे लड़को तेरो बठी लाद देसी। तो बोले ठीक है। तो बांके सारे मतलब के दूब ही बात उठ के पाणी लावण ने और दूब को मतलब एक बणा के लड़को अर बो भी पालणे में सुवाण दियो। तो शिवजी महाराज की सत्ता हूँ और डामो जी बण्योड़ो है। ए बण्यो तो मतलब के ए डामो जी चांदो जी दोनों बहुत मतलब के कुछ मादी होता, मतलब बदमाश होता है। गांव के मांयने बदमाशी करता, तो अन गांव में मतलब के काढ दिया। फिर बोले आपां पाबूजी महाराज कन चालस्यां, नहीं, बूढ़ा जी महाराज कन चालस्यां, बठे आपां नौकर रेस्यां बां। नौकर रेस्यां में बठे जार बूढ़ा जी महाराज ने कह्यो, महाराज, म्हाने के नशो कराओ अमल। अन बूढ़ो जी महाराज अत्ती बड़ी डली दीनी, दीनी जणा बे आपका खा गया, फिर मुंह में घाल ली। और बोले, महाराज अमल कराओ। बे 10 बार दे चुक्या और बे खा चुक्या। तो बांके कठे सारो होवे कोनी। जणा बूढ़ो जी महाराज बोले, भाई मेरूं तो थारा पागड़ा झिले कोनी। मेरो छोटो भाई है पाबूजी महाराज, बां कन जाओ थे, अर बे थाने नौकर राख सके, मैं नौकर कोनी राख सकूं। फिर पाबूजी महाराज कन गया, बे एक ही बार अमल दियो, वो अमल बे खा बो गया, बाकी वो अमल कोनी उड़े, वो हाथ में ही रह्यो। जण के ओ राजा है, जको म्हाने नौकर राखसी, अर म्हे के रेस्यां। ई तरह आंको संपर्क होयोड़ो है। बींके बाद में जियां पाबूजी महाराज आवे बैठे हुक्म कर देता, के फलाणो काम कर रहो, ए करिया था। पाबूजी महाराज ने जाणे की जरूरत ही कोनी। ये जुद्ध होतो नी कोई। तो बींके मांय डामो जी, चांदो जी, ए रहता। पाबूजी महाराज किसी के साथ विरोध ही कोनी करी कठी। आ बात, ये संपर्क होयोड़ो। नहीं, जैसे थे पढ़ में बांचो कई बार, तो पाबूजी महाराज रो कांई वे आखिर लड़ाई करता करता युद्ध में पाबूजी महाराज कीकर खत्म हुवे, कांई वे? थे तो पढ़ में कांई बांचो? पढ़ के मायने महाराज खींचिया के पाबूजी के आगे जुद्ध चाल्यो। आगे जुद्ध चाल्यो जणा आगे के बा राड़ चाली जणा भाई। देखिए अपना आगे गायां के बाहर के मायने के गायां पर राड़ चाली है। जण खींची तो बोले गा म्हे राखस्यां, पाबूजी बोले गा म्हे राखस्यां। नहीं, पर युद्ध हुवे, जो झगड़ो हुवे नी? हाँ, हाँ। झगड़ा में पाबूजी महाराज देवलोक जावे के कांई वे, पाबूजी महाराज रो कांई वे, केसर काल में घोड़ी रो कांई वे? बस देवलोक ही हुआ तो घोड़ी पाबूजी महाराज दोनों ही फिर वापिस आवे ही कोनी। जब जुद्ध चाल्यो, जुद्ध चाल्यो तो पहले तो खींचा को और आं राठौड़ां को जुद्ध चाल्यो। बींके मांय तो खींचा ने मार दिया, एक खींची छोड़्यो जको पेमलदे को मोट्यारो नी, बीने। और फेर करियो के बाद में भाटियां की आं की राड़ हुई नी। जणा फेर भाटियां ने रण से नहीं, मतलब, खींची है ना, बे खत्म कर दिया। पाबूजी महाराज एक बंच्या और सब खत्म हो गया। जण फेर पाबूजी महाराज की बा घोड़ी जो ले पाबूजी महाराज ने तो आकाश चढ़ गई। बाकी आकाश चढ़ण लाग्या बी टेम चांदो जी महाराज हा, बे बांको चोळो पकड़ दियो। चोळो पकड़ियो तो बोल्या, लियो मेरो कपड़ो रह गयो, यूं भील कोमी है, जत्ती कमार खाओ बस। ई तरह पड़ बणेड़ी है, यूं म्हे भील हां जो कमार खावां।